मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन ला फेल करत हे। कैसे लगिस, बता? अलग हे खुशी, लेकिन डर लगत रहिस हे भाई, इतना सीनियर कलाकार हे अउ मैं काम करूँ, मतलब डर अलग लेवल के रहिस हे करण सर के। जब वो गवैया होते त गवाते तोला रे वाला, सब सुने हो गाना ला, वो गाना मोर फेवरेट गाना रहिस हे। श्रुति, आपका? बहुत ही ज्यादा एक्साइटेड हन अपन मूवी बर, कौन नहीं रही? बता दो, करण sir more one of favourite, मतलब बोले जाए मोर फेवरेट हीरो हे छत्तीसगढ़ में। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के शालिनी विश्वकर्मा, ये हरे श्रुति, वो हरे आकांक्षा। हम तीनों कोई बहिनी मिल के, बगल में नोनी नानचक वर्षा, हम चारों कोई मिल के आप जम्मो झन ला 22 अगस्त के नेवता देथन। हमर पिक्चर आवत हवय मोही डारे 2, त आप जम्मो झन ला झारा झारा नेवता हे। हमर पिक्चर ला देखे बर अपन नजदीकी सिनेमा घर में आहू, हमर पिक्चर ला देखू, जेमा हमर हीरो हे सुपरस्टार करण खान सर जी, अउ जेमे हमू मन काम करे हन। मैम, हम गाना में देखे ना, आप मन बहुत ज्यादा एकदम मोटी हो गए, अभी कैसे पतली हो गए? मैं हाँ, अभी 3 दिन होए जिम चालू करे, लेकिन मैं कैसे मोटी दिखा, 3 दिन में पतली नहीं होए यार, पता नहीं कैसे पतली हो। नहीं, नहीं, कैमरा में थोड़ा सा ना मोटी लुक आ जाथे। हमन मन ला देखो अभी पतले, लेकिन कैमरा में हमन फिट दिखत कैमरा में फिट दिखत हन। हाँ, ऐसे भी हो सकता है, पता नहीं। हीरो नहीं आए, नहीं आए के कारण का है? कौन है? अरे हीरो करण सर है ना? हाँ, इस सर। करण सर के गर्दन में प्रॉब्लम हे बोलिस हे, I think तबीयत ठीक नहीं हे बोलिस हे, एमे प्रॉब्लम हे करके बोलिस हे, ओकर वजह से नहीं आए। मोरो बात तो नहीं होए सर से, लेकिन तबीयत खराब हे कहा। अच्छा, पिक्चर में आप मन के जोड़ीदार देखे करण खान हे, आप दोनों जन के जोड़ी कौन है, कौन कौन है? नितेश कॉमेडियन और एक और सस्पेंस। कॉमेडियन झरने, हमन फ्रेंड हरन, बाकी जोड़ीदार आप मन ला आखिरी में पता चलही, क्लाइमैक्स में। कितना कुछ कैमरा के सामने तो कॉमेडी करे, हम सब ने देखे हो, कैमरा के बाहर जो चलथे वो कितना कॉमेडी है। अति करथन हमन कैमरा के बैक में, बहुत अति करथन। तीनों जब मिल जाथन तो फिर तो पूछो मत। मतलब कैमरा में तो, मूवी में तो बहुत कम करे हैं, लेकिन फिर भी हमन जब मिलथन तो बहुत ज्यादा। हाँ, थोड़ा से, थोड़ा नहीं, हमन थोड़ा ज्यादा ही बड़बड़ाथन। बड़बड़ी हमन है, अगला तीन बहन मिल गए, मतलब। और कितना लोग गाना आने वाले पिक्चर में, और कितना लोग गाना आने वाले? हाँ? और कितना लोग गाना आने वाले पिक्चर में? अब यही टोटल सात गाना हे बोलिस हे, अउ सिचुएशनल गाना हे, कोई सवाल पूछे रहिस हे। नहीं, एकर सेती पता नहीं है, पता तो है, लेकिन एकर सेती बोलो, काबर कि एकर गाना जो है, एकर गाना अलग है, एकर गाना के दिन मैं नहीं रहे हूँ, देखे हो आप मन गाना में, एकर गाना में मैं नहीं रहे हूँ, देखे हो ना, गेड़ी वाला गाना में मैं नहीं रहे हूँ, तो आकांक्षा के भी गाना हे बोले रहिस हे, तो का होथे ना, अब अलग अलग दिन अलग अलग के शूटिंग होथे जी, कई कई सीन ऐसे है ना, जब ट्रेलर में मैं नहीं रहे होते वाला सीन भी डाले त अच्छा, ये वाला भी सीन होइस हे, ऐसे लगथे कि नहीं लगे? जरूरी नहीं है शूटिंग शुरू से लेकर अंत तक एक साथ कभी नहीं हो, ये बात याद रखो आप मन ह। शूटिंग है ना पार्ट पार्ट में होथे। अच्छा। एक शेड्यूल, दो शेड्यूल, तीन शेड्यूल करके लगथे ना, एकर वजह से। शालिनी विश्वकर्मा साड़ी में देखना ज्यादा पसंद करथे, संगीत में देखने में। कैसे करके? अब करे मया के बदला में बहुत ज्यादा अपन जबरदस्त वन पीस पहना दे ना। अब ये तो हमर डायरेक्टर सर के कैरेक्टर हरे, तो कैरेक्टर में तो हम नहीं कहीं कर सकतन। डायरेक्टर सर के ऊपर डिपेंड करथे, और कुछ कुछ चीज ह कैरेक्टर होथे, जैसे कैरेक्टर में हमन ला जिए ला पड़थे, मान के चलो। अभी जैसे कि मैं अपन मर्जी से पहन के आए हूँ जी, शुरू में सोचे ना, हमन तीनों बहनी बात करे हन, का पहन के जाबो कहिके, कहीं फंक्शन होथे ना, तब पहली बात करथन, का पहन के जाबो रे करके, त कभू साड़ी पहनना त साड़ी पहन के जाथन, तीनों बहन देखे रहू। अच्छा, तो कभू इफेक्ट मत पड़े। देखो, डर तो नहीं रहिस हे, काहे ना, जब मैं सच सच बोलूं तो मैं थोड़ा छोटे रहे हूँ, जब वो गवैया होते त गवाते तोला रे वाला, सब सुने हो गाना ला, वो गाना मोर फेवरेट गाना रहिस हे, तो बस छोटे रहे हूँ, मतलब कत्ता पुराना गाना है, तो उस समय के मैं करण खान सर ला देखा हूँ। और अभी भी मैं अभी एक इंटरव्यू में बताया, और अभी भी ऑन कैमरा बता दो, करण sir more one of favourite, मतलब बोले जाए मोर फेवरेट हीरो है छत्तीसगढ़ में। ओकर एक्सप्रेशन, ओकर हर चीज मोला बहुत पसंद है। तो सर, मैं तो सोचे भी नहीं रहूँ कि इंडस्ट्री में मैं कभी काम करूँ करके। तो जब गाना वाना करे, एल्बम वल्बम स्टार्टिंग करे मैं, हाँ, तो मन लगे जब कोई कोई लड़की देखा करण सर के साथ काम करे, तो कि कभी कभी मोला मौका मिलतिस एकाध बार करण सर के साथ काम करे के करके। तो ऑफर आइस, एक्साइटमेंट के बात। हाँ, हद पार वाला। कैसे लगिस, बता? अलग हे खुशी, लेकिन डर लगत रहिस हे भाई, इतना सीनियर कलाकार है और मैं काम करूँ, मतलब डर अलग लेवल के रहिस हे करण सर के साथ, लेकिन डर एक बार शूटिंग करे हों, डर खतम हो गए। और आज भगवान के कृपा से सर के साथ गाना करे हूँ, झुमका ले दे ना राजा, कुछ कुछ गाना हमर हिट होइस हे, प्रेम के बंधन, अब है कुछ कुछ गाना जो हिट होइस हे, और इतना अच्छा होइस हे ऊपर वाले के दया कृपा से कि आज हम पिक्चर भी करे ना, पिक्चर में बहुत कुछ सर से सीखे ला मिलिस हे, जैसे आप मन ला बोलो कि सर मोर फेवरेट हीरो है करके, तो सर से बहुत कुछ सीखे ला मिलिस हे, और सर के साथ सीख के मैं आज काम करे हूँ। कितना फिल्म हो गया आपके ये इंडस्ट्री? इंडस्ट्री में फिल्म तो कर डरे हूँ जी, शुरू में तो कैरेक्टर करे हूँ, कैरेक्टर करे हूँ, सेकंड लीड करे हूँ, अब लीड करत हूँ, धीरे धीरे करत करत ऐसे धीरे धीरे स्टेप बाय स्टेप। प्रोड्यूसर भी बन जाता। प्रोड्यूसर भी बनबो, सब करबो धीरे धीरे। फिल्म में आप मन के हीरो कौन है? इकर हीरो तो करण खालसा है, आप दोनों के हीरो कौन है? पेशेंस। तो मूवी में पता चलही, अब सब ला हमन यहाँ बता देबो त काला देखे जाओ आप मन? ये मैं नहीं, आप काबर बताओ के? आओ, देखे बर क्लाइमेक्स में पता चलही। दिखाए, दारू पीना ज्यादा है, एकर बारे में आप लोग के का कहना है? सब्बो चीज ला आप मन ला एकदम विस्तार से सर मन ह वर्णन करिस हे। अउ एके चीज बोलहूँ मैं, हाँ, सिनेमा जो होथे वो एंटरटेनमेंट के लिए होथे, ठीक है। अउ एंटरटेन में आदमी मन ना पूरा मिक्स बनाथे, सब चीज दिखाए के कोशिश करथे। एक डायरेक्टर, एक प्रोड्यूसर और सबसे मेन होथे स्क्रिप्ट राइटर, जो लेखक होथे, वो ना, वो जितना हो सके वो अच्छा चीज डाले के कोशिश करथे। एंटरटेनमेंट मतलब मसालादार, एक ही चीज ला लेके कभी अच्छा चीज नहीं बन पाए। हंसवाही तो कतना ही हंसवाही आदमी है, मुंह तो पिरा जाही ना, अउ रोही तो कतना ही रोही। तो आदमी मसालेदार बनाए के कोशिश करथे, वो सब ला मसाला ला मिला के एक नाम बनथे, ओकर नाम है एंटरटेनमेंट। तो हमन एंटरटेनमेंट बनाए के, एंटरटेनमेंट करे के कोशिश करे हन। अब आप मन वहां से निकलहू तब बताहू कि का का चीज आप मन ला अच्छा लगिस हे, का का चीज आप मन ला सीखे ला मिलिस हे। बिल्कुल। अच्छा, तो मैं यही जवाब हम जानना चाहबो कि तैयारी करे रहे, कोरियोग्राफ, जैसे कि मोला मार डारे गोरी तोर अदा, काबर आप मन बहुत जबरदस्त डांस करे। कोई तैयारी नहीं होय रहिस हे जी, आप मन तो जानत हो खुदे, बीच बीच में मिलते रहिथन, सब पढ़थन, कहूँ कहूँ कुछ कुछ जगह में गाना, कुछ तैयारी नहीं रहा है। अच्छा। शूटिंग होथे वही कर, रिहर्सल होथे, अब वही कर करथन, कई बार भसकथन, बिगड़थे, त स्टेप ला चेंज करथन। कहाँ कहाँ शूटिंग होय हे वैसे? शूटिंग नया रायपुर में होय हे और यहाँ टेकारी गाँव में, टेकारी। टेकारी गाँव में होइस हे। पूरा शूटिंग वहीं होय हे। हाँ, और नया रायपुर में दो जगह होइस हे। कोई क्वेश्चन है? तो फिल्म में जैसे फेमस कॉमेडियन अपन नितेश कॉमेडियन है, ओकर साथ में काम करके आप मन के अनुभव कैसे लगे? अरे, बहुत अच्छा है वो भाई, हाँ, नितेश कॉमेडियन है, झरनेश है, झरनेश के साथ तो गाना भी करे हूँ, बहुत प्यारा प्यारा बंदा है। कॉमेडी के और वो मन ऑन कैमरा भी कॉमेडी करथे, वो ऑफ कैमरा तो अति हालत खराब कर देथे, पागल हो जाथे ना मन ओकर काम के। नितेश कॉमेडियन कहाँ है, दिखत नहीं, कहाँ लुका के, कहाँ? वो ना कहीं बिजी हो गए रहिस हे, सर ह बताइस हे, देखो यहाँ तो सर से ही बात हो के समय सबसे, तो सर ही बात करे हैं, मतलब उतना नॉलेज नहीं है कहाँ है। चलो, ऑल the best आप। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। आप जम्मो झन ला नेवता है भाई, बिल्कुल जैसे शुरू से सपोर्ट करत हो वैसने हमर पिक्चर ला देखे बर आहू, सपोर्ट करो। मोहि डारे हल्का सा लाइन। मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन ला फेल करत हे। Thank you, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक फोटो लेना है मुझे पैसे। Audio Jungle.